ली पानी जितना के काम ना करब उतना के तो चिल्ला के रख दे। ली बड़ा जल्दी का बोलू जितना के काम ना नु करब उतना चिल्लात रहब। रसीली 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 रसीलियो काम में बाझल रहेली। पकड़ो कौन या हीरो कहाँ बा? ए जी हीरो बाबू तो सुबह तैयार होके कहीं जात रही। हमारा तो गड़बड़ लागता वहाँ के कुछ गुल खिलावता नहीं। जितना तू बुर्बक समझ लेनु उतना उ ना हो। हमार काम रहे बतावे के, बाकी रउआ जानी और भाई जानस। मन अभिले तोहर सब कल ना गल का। आहा हा बियाह से पहले तो हमार मय बात बढ़िया लागत रहे रउआ, अब हम शकी हो गई, हर बात पर शक करे लगनी। आज के बाद रउआ परिवार के बारे में हम कुछ बोलबे ना करब। हर बात में नानू खिंचिया जाला। तो रउआ खुश होखे वाला बात भी तो कभी ना करेला। कभी प्यार मोहब्बत के बात कइले बानी कि हम खुश हो जाई? अच्छा शांत हो जा, हम फोन कर अभी पूछा तनी ओकरा से। रउआ पूछत रही, हम जाता नहीं। कहाँ बड़ा बा तू? मंदिर आए रहनी अब भगवान के पूजा करे खातिर। कोनो काम रहला का? ना ना आबा तो पहले घरे आ जा। अच्छा ठीक बा। एजिका भइल बबुआ जी से बात भइल? बात तो भइल, मंदिर गल बड़ा। मंदिर के नाम पर एगो बात याद आ गई। का? हमनियों के तो मंदिर में ही मिलत रही जानो, आ दिन दिन भर बात करी जा, कोई के शक भी ना होत रहे। सही कहता रे, वो एक दिन न रहे मजा आए। हाँ जी, काश वो दिन वापस लौट के आ जाइत, लेकिन ना आवेला। बीतल दिन तो वापस लौट के ना आवेला। अब तो घर परिवार के जिम्मेदारी इतना बढ़ गई कि हमने के तो एक दूसरा खातिर फुर्सते ना मिलेला कि बैठ के प्यार मोहब्बत के बात करे जा। यही से कहले कि हरदम खुश रहल कर। अरे ये देखी बबुआ जी, का देखत रे भौजी, स्वागत ना करबू का हमनी के? ये का कहने? तू तो मंदिर में कर ले हो। हां उहे नु, कम खर्चा वाला बियाह तो मंदिर में नु होला। बबुआ जी तने धीरे बोली, पड़ोसी पड़ोसी के भी कान खड़ा हो जाला। जा नाक काटा बदल तू। अपन दिनवा भुला गइलो। भैया जी लव मैरिज कइले बनी का? लव मैरिज? ये तो हमार लव गुरु हुए। पहले हमारा पढ़े में बड़ा मन लागत रहे, लेकिन जब देखी रात भर इंगरा के बतियावल, जादू सोना बाबू जानू करत नु, हमार पढ़ाइए से मन हट गई। ओकरा बाद हम प्यार के चक्कर में पड़ गई नी, तारा से बियाह कर लेनी। हम तो तोरा सुतला पर बतिया रही। तो तारा बतियाला से हम उठ जात रहनी। हां एकर मतलब हम बतिया सब सुनत रहे का? सब बतिया तो ना सुनत रहनी, लेकिन एगो बतिया हमरा बड़ा याद बटे। कौन? जब तू भौजाई के फोनवा पर चुम्मा देत रहनु, उ सब याद बा हमरा। अच्छा ये बात छोड़ी, ये बताई ये चांद मिलल कहाँ? ए भौजाई देवरे पर रहे के मन करता का? बड़ा लंबा कहानी बा, बहुत बताए। अच्छा रुआ फ्रेश हो जाई और भैया से हम मिठाई मंगावता नहीं। मिठाई? जा जा मुंह का देखा तरह, अब तो कुछ बुझाई लोइनु। बड़का भाई जोन रास्ता पर चलेला, छोटका भाई भी उहे रास्ते पर चलेला।